बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम मरका म रोजगार गारंटी योजना के चलत मनरेगा म ग्रामीण मन ह काम करे रहिस हे, जेकर पइसा ल रोजगार सहायक अउ सरपंच ह फर्जी तरीका ले निकाल लिए हे, अइसे आरोप लगे हे। ये कारण मजदूर मन ल अब तक ओखर मजदूरी के पइसा नइ मिले हे, जेकर कारण ग्रामीण मन म बहुत आक्रोश हे। ओमन कलेक्टर ल शिकायत करे बर कलेक्ट्रेट पहुंचिन अउ समस्या के निदान करे बर कलेक्टर ले गुहार लगाइस। कलेक्ट्रेट हमन एखर वजह से आयन कि हमन ला मनरेगा के पइसा अभी तक के मिले नहीं है। अउ हमन ह बोलत हन त बोलथे, "तुम्हार खाता म आ गे पइसा।" रोजगार सहायक बोलथे, अउ हमर खाता म पइसा नहीं आय। जब खाता म जांच करायन त दूसरा खाता म जाथे। कतेक दिन के गोदी के पइसा आपके? मोर गोदी के पइसा 30 दिन के हे। तो का बोलथे पूरा? गोदी के पइसा बोलत हन 30 दिन के, तो बोलत हे, "तुम्हार खाता म ट्रांसफर हो गे हे।" अब हम जनपद म आके बाद म जानकारी लेन, तो हमला पता चलिस हे कि दूसरा खाता म जात हो पइसा, हमर खाता म आबे नहीं करत हे। तो खाता सुधारे के नाम लेके भी बोले हन, तो बोलथे, "एक बार म थोड़े हो जाही, मोर घर के पइसा थोड़े जे मैं तोर हाथ म दे दूँ।" हैं? कौन बोलथे इसे? रोजगार सहायक बोलत हे। का नाम है रोजगार सहायक? रोजगार सहायक के संजय लहरी। गोदी के पइसा नहीं मिले हे मनरेगा के। कैसे मिले नहीं है? का बात, पूरा बताओ। ये अभी तक के ना तो मास्टर रोल में दस्तखत ले कोई के हे, का लेबर कर ले, ना हमू करे हन, अउ आधा आदमी के रोजी निकल गए हे। ओमन बतावत कि हमर निकल गए, अइसे कहिथे, तो हमू मन कहेन कि हमर मन काबर निकलत हे कि रोजगार सहायक मेर जाथन, तो कहिथे, "मैं खा गए हूँ," अइसे कहिथे पइसा ला। कौन है? ये रोजगार सहायक। का नाम है? संजय लहरी। सर, वो ऐसा है, गबन किया है, वो जनपद में जाकर पता करोगे किसका खाता में गया है, क्या है, कैसा है, उसको पता करोगे तब तो पता चलेगा, ऐसे बोलने में थोड़ी ना हो जाएगा। देखो, वो ऑपरेटर के कुछ गलती से और रोजगार सहायक की कुछ गलती से एक आध नंबर मिस्टेक हो जाता है, दूसरे खाता में चला जाता है, लेकिन वो ट्रांसफर हो जाता है वापस। जिसका जिसका गड़बड़ है उसका ट्रांसफर कराएंगे, लेकिन हमको पता चले तब तो कराएंगे। अभी कोरोना वायरस के वजह से चलते हुए ना वो ऑफिस खुल ही नहीं रहा है, तो कहाँ से कहाँ पता करें, क्या करें? आपसे शिकायत नहीं किया इनके बारे में ग्रामीण कि मेरा पैसा दूसरे के खाते में चले गए? नहीं किया, नहीं किया, कोई नहीं किया। बिल्कुल ही नहीं किया? नहीं किया, कोई नहीं किया। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।